Indian Oil Corporation's Research and Development Centre ने इक इनिशिएटिव लेआ। इनिशिएटिव एह् लेआ कि फरीदाबाद दे सैक्टर 13 च उ'नें इक रोड बनाई, जेह्ड़ी रोड जेह्ड़ी ही ओह् सिंगल यूज़ प्लास्टिक कन्नै बनी गेदी ही। एह् रोड जेह्ड़ी ही एह् 850 मीटर लंबी ही ते कन्नै गै इस रोड दा उद्घाटन जेह्ड़ा हा ओह् 2 अक्तूबर गी होआ हा, जेह्ड़ा कि इंडियन आयल कारपोरेशन दे चेयरमैन संजीव सिंह होरें कीता हा। में तुसेंगी सनाई ओड़ां, ऐसा पैह्ली बार होआ कि एह् रोड ऐसी, इस तरीके दी रोड जेह्ड़ी ही ओह् त्यार कीती गेई कि जेह्दे च प्लास्टिक दा इस्तेमाल कीते दा होऐ, यानी कि सिंगल यूज़ प्लास्टिक दा इस्तेमाल उ'नें एज एन इंग्रीडिएंट कीता रोड बनाने ताईं। पर एह् इक एक्सपेरिमेंटल प्रोजेक्ट हा जेह्ड़ा कि फेल होई गेआ, की जे 3 म्हीने बाद एह् पता चलदा ऐ कि जेह्ड़ी रोड ऐ, जेह्ड़ी शिड़क बनाई गेदी ही, ओह् शिड़क जेह्ड़ी ही ओह् घसी गेई। में तुसेंगी सनाई ओड़ां, एक्सपेरिमेंटल प्रोजेक्ट हा, फेल होई गेआ, कोई गल्ल निं, पर घट्टो घट्ट एह् इनिशिएटिव जेह्ड़ा इंडियन आयल कारपोरेशन ने घट्टो घट्ट लैता ते स्हेई। कन्नै गै में तुसेंगी एह् बी सनाई ओड़ना, इस रोड गी बनाने ताईं 16 मेगा टन दा जेह्ड़ा single use carry bag use कीते गे, कन्नै गै जेह्ड़े पैकेजिंग फिल्म वेस्ट होंदा ऐ ओह् यूज़ कीता गेआ, ते कन्नै गै जेह्ड़ा बिटुमिनस कंक्रीट ही उसी ओह्दे कन्नै मिक्स करियै, प्लास्टिक सारा मिक्स करियै एह्दे कन्नै एह् शिड़क जेह्ड़ी ही त्यार कीती गेई। हून सवाल एह् ऐ कि अगर में गल्ल करां जम्मू कश्मीर दी, ते जम्मू कश्मीर च साढ़े बड़े सारे लोक आखदे प्लास्टिक गी असें मुक्त, प्लास्टिक मुक्त होना चाह्न्ने आं, प्लास्टिक दी समस्या साढ़े जम्मू कश्मीर च बथ्हेरी ऐ। हर पास्सै दिक्खो ते प्लास्टिक गै प्लास्टिक, कचरे च प्लास्टिक, दफ्तरें च प्लास्टिक। दफ्तरें च अगर में गल्ल करां ते दफ्तरें च जेह्ड़े मलाजिम होंदे उं'दे अगर डैस्क उप्पर दिक्खो ते उत्थै बी सिंगल यूज़ प्लास्टिक बोतलां पेदियां होंदियां। अगर में गल्ल करां उन लोकें दी जेह्ड़े रैलियां कढदे न, जेह्ड़े आखदे न कि से नो टू प्लास्टिक, प्लास्टिक च मतलब प्लास्टिक यूज़ नेईं करना, ओह् जेह्ड़ी रैलियां कढदे ओह् रैलियां च बी ओह् ऐसे फ्लैक्स यूज़ करदे न जेह्ड़े आपे गै प्लास्टिक च बने होंदे न, जिं'दे उप्पर लिखे दा ते होंदा ऐ से नो टू प्लास्टिक, पर ओह् आपे गै प्लास्टिक दे बने दे होंदे न। ऐसी रैलियां कड्ढने दा केह् फायदा जेकर असें प्लास्टिक की कटौती, जेह्ड़ी प्लास्टिक दी कटौती ऐ उसी घट्ट निं कीता जा? ऐसा रैलियां कड्ढने दा केह् फायदा जेकर साढ़े लोकें च एह् समझ निं होग कि प्लास्टिक गी यूटिलाइज कि'यां करना? हून में गल्ल करां ऐसे शैह्र दी जेह्ड़ा फरीदाबाद ऐ, फरीदाबाद च एह् इनिशिएटिव ते लैता गेआ, पर ऐसा इनिशिएटिव साढ़े जम्मू कश्मीर च की निं? होर बी बथ्हेरे ऐसी जगह दिक्खने आं, जि'यां फारेन च बड़े सारे लोक न जेह्ड़े कि कुछ ना कुछ क्रिएटिविटी करदे रैंह्दे न प्लास्टिक कन्नै, ताकि की जे प्लास्टिक जेह्ड़ा ओह् डिकम्पोज नेईं होई सकदा, पर घट्टो घट्ट उसी यूटिलाइज ते करी सकने आं। अगर एह् यूटिलाइजेशन जेह्ड़ी ऐ साढ़े जम्मू कश्मीर दे, में आखङ कि ओह् लोक जेह्ड़े आखदे न कि प्लास्टिक कोला मुक्त होना चाहिदा, जेह्ड़े लोक सोचदे न कि भई हां प्लास्टिक जेह्ड़ा ओह् बड़ा गंद फैला दा साढ़े जम्मू च, अगर ओह् लोक कुछ ऐसा इनिशिएटिव करन, बेशक्क फेल होई जाए कोई चक्कर निं, पर घट्टो घट्ट कोशिश ते करो। कोशिश करने आह्ले दी कदें हार निं होंदी। कोई ना कोई ऐसा एक्सपेरिमेंट ते करो जेह्ड़ा केह् पता कोई सक्सैसफुल गै होई जा, केह् पता आने आह्ले टैम च ओह् सक्सैसफुल एक्सपेरिमेंट गै असेंगी प्लास्टिक कोला निजात दिलाई दे।